नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया बोला ए भौजी हाँ पूछ तारिया मातिया पूछे ले नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया लागल कैसे दाग बोला सड़िया में हो लागल कैसे दाग बोला सड़िया में कहा तो न भइल कमरिया में राते धरा धरी कैले का अनहरिया में चुकी चलत बारू टूटल कैसे पायल हो अरे हमारा तो कुछ औरी बुझाता कैल का भैया घायल हो कैल का भैया घायल हो अरे कैसे मसकल नया चोली हमारो के बतावा हो अरे ओठवा के ललिया भइल कमरिया में राते धरा धरी कैले का अनहरिया में ए जी कहत रही जानी बुताई घरवा के लाइट जी बाकी रावा कहाँ मानत बानी करे मैसेज फाइट जी करे मैसेज फाइट हरे तोहरे धन सबूर राख सुन ए राकेश राजा अरे जेतना देला सहत बानी अब नहीं दी सजा कुछो सुनल बदेवरा के मरिया में लागे बिकी दौरा सुनलस के मरिया में कहा तो न भइल कमरिया में राते धरा धरी भइल बा अनहरिया में रौरा जे न करा दे।